मेरे सारे डुग्गर वासियें गी मेरे पासेआ नमस्ते। ते अज्ज 18 सितंबर ऐ। 18 सितंबर दा अज्ज दा डोगरी च कोरोना वायरस दा लेखा जोखा लेइयै इक बार परतियै में थुआढ़े सामनै हाजिर आं। अज्ज जम्मू कश्मीर च जेह्ड़े नमें कोरोना वायरस दे केस आए, उं'दा नंबर ऐ 1330, जिं'दे थमां जम्मू दे जेह्ड़े केस आए, ओह् न 672, और जेह्ड़े कश्मीर दे न, ओह् न 658। एह्दे कन्नै कन्नै 784 लोक ऐसे न जिन्हां ने अज्ज अपनी नैगेटिव रिपोर्ट लेई ते हॉस्पिटल तो डिस्चार्ज होइयै अपने अपने घर गे। 15 लोकें दा काल होई गेआ, जिं'दे थमां 10 लोक जम्मू दे रौह्न आह्ले हे ते पंज लोक रौह्न आह्ले हे कश्मीर दे। हून गल्ल करने आं जम्मू दे हून थोड़ी किन्ने कोरोना वायरस दे पॉजिटिव केस न। उं'दा नंबर ऐ 11,823, कश्मीर दा नंबर ऐ 8947। टोटल केसेस हैन 20,720। हून जम्मू डिस्ट्रिक्ट दे अज्ज टोटल किन्ने नमें केस आए? अज्ज जम्मू डिस्ट्रिक्ट दे टोटल नमें केस आए 221, जिं'दे थमां 209 ऐसे लोक हैन जिं'दी कोई ट्रैवल हिस्ट्री निं ऐ। अपना अपना ख्याल रक्खो, मूंह खट्टियै बाह्र निकलो, सोशल डिस्टेंसिंग दा पूरा ख्याल रक्खो। एह् हा अज्ज दा डोगरी दा कोरोना वायरस दा लेखा जोखा। अपना, अपने परिवार दा, अपने शैह्र दा खास तौर ते ध्यान रक्खो, साफ सफाई बी बनाई रक्खो। दिखदे र'वो जेके मीडिया। कैमरामैन अशोक चलोत्रा हुंदे कन्नै आशीष कोहली, जेके मीडिया लेई। जय हिंद।